जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के मन के दीवाना मिलऊ राम जायसवाल। अउ आप मन देखत हो हमर यूट्यूब चैनल एसके जायसवाल 6569, जेकर खास कार्यक्रम हे छत्तीसगढ़ी भाखा हमर गुरतुर हे। तो ये कार्यक्रम के अंतर्गत हे हमर आज दानी राम साहू जी, जेन संगवारी हो एक से बढ़ के एक गीत देवत हे। अउ हम अपन चैनल के माध्यम से छोटे से छोटे अउ बड़े से बड़े कलाकार मन के जर्नी के बारे म आप मन ला रूबरू करात हन, जानकारी देत हन। तो संगवारी हो, आज हमर बीच में दानी राम साहू जी। तो हम सीधा सीधा ज़्यादा टाइम न करते हुए संगवारी हो, गोठ बात के सिलसिला ला चालू करथन। तो भैया, हमर यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत हे। स्वागत हे भैया, जय जोहार। तो भैया, सबले पहले तो आप मन बताते हो कि आपके रहना बसना कहाँ होथे? मोर रहना बसना हे, मोर गांव एक छोटे से गांव हे चमारी, और चमारी तो कई ठो हे, लेकिन ये लावातरा प्रसिद्ध गांव कहा जाथे और हमारे महामाया मंदिर भी है। तो बस ये लावातरा और खंसरा के बीचों बीच, मतलब बिल्कुल लगे हुए हैं, यही छोटे से गांव मोर चमारी है। तो भैया, आप मन के जो संगीत के सफर हे, ये संगीत से जुड़ाव कब ले होइस हे? ये संगीत के जो जुड़ाव है भैया, ये लगभग 15 साल के जब मोर उम्र रहिस हे, जब मोर आर्थिक परिस्थिति, घर में कमाने वाला नहीं रहिस कोनो, तो शादी हो गई रहिस। तो शादी होइस, मोर यहाँ जो बाई रहिस हे, वो बचपन के गायिका रहिस हे। और मैं तो कहा जाए, मतलब ओखर आए के बाद लगभग 20 साल की उम्र में मैं लगभग एला चालू करे हूँ। ओकर पहले गीत संगीत से बहुत दूर रहे मैं। ये बाद में मोला पता चलिस कि मतलब वाकई में कलाकारी में आए के बाद कैसे होथे और कलाकारी लाइन होथे का जी। तो ये बाद में मोला पता चलिस। और कहा जाए, आज जो भी मैं कलाकारी लाइन के दौर में अगर आगे हूँ कहा जाए, तो मोर यहाँ बाई के मतलब बहुत बड़े श्रेय है। और मोर पापा तो है ही है, मतलब बचपन से ही सिंगर है। पापा आइस, पापा के बाद में मोर यहाँ बाई जी के साथ वो आकाशवाणी में भी उनकर मन के एक से एक मतलब गाना आइस। फिर वही मतलब सब देखत देखत कहे जाए, मैं भी ये लाइन में आ गया। तो आपके कहे जाए तो आप जो गीत संगीत के सफर चालू, तो आपके घर से ही वो देखे हाँ, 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 ये घर से ही हुए मोर। मतलब घर में मोर यहाँ बुढ़िया है, वो भी आईबीसी 24 में ओकर प्रस्तुति होए, वो भी एक अच्छा सिंगर है, शादी होके चले गिस हे। और मोर यहाँ पापा तो मतलब जब हमला सुरता नहीं तब के वो मतलब कहे जाए गात हे वो। ओकर लगभग 70-75 गाना आकाशवाणी दूरदर्शन में होगा। और मोर यहाँ बाई के भी आकाशवाणी में है और वो तो बचपन से गायिका है। बस जो भी आज यहाँ वो पापा है, मोर यहाँ बाई जी, इनके मन के बदौलत ही मैं कहे जाए मतलब प्रेरणा स्रोत अगर वही मन है। हाँ, वही मन है। तो भैया जी, हम अपन, आप मन के पिताजी के वो नाम जानना चाहबो। मोर पापा जी के नाम है श्री पृथ्वीराम साहू जी। तो अभी अउ भैया मन के गीत आत हे कि नहीं आत हे भैया आप मन नहीं, अभी आकाशवाणी जब ले बंद, अभी लगभग अब आकाशवाणी तो बहुत जानता, 16 पकड़े तो वो छोड़ दी, 16 पकड़े तो ये सब चीज़। और हमन जैसे मतलब गाना बजना शुरू करें तो मतलब पापा अभी नहीं गाए, लेकिन कहीं न कहीं नवधा रामायण में आज भी बैठ गया, कलाकारी चलथे ओकर, बट स्टेज प्रोग्राम वगैरह नहीं करें, बस नवधा रामायण भजन के कार्यक्रम देते हैं। तो भैया, जैसे कि अभी आप मन के सबसे पहली गीत कौन सा ही समय? मोर सबसे पहली गीत आ रहिस हे, मैं अपन गाँव के बारे में एक ठो बना रहे हूँ। वो संगी सावन के महीना में पर पीपर के छैया में मया देहे ले आबे मयारू मोर चमारी गाँव में। ये गाना मतलब मोर फर्स्ट, मतलब जिन ला लोगन बहुत ज़्यादा पसंद करे रहिस हे। और एक गाना रहिस हे, काबर तैं रानी मोला दीवाना बनाए, टूरी भजिया खवाहूँ, मीट बंगला खवाहूँ, घूमे लाबे खनसरा बाजार में। ये गाना भी बहुत लोगन मन बहुत पसंद करिस उस समय में। तो अभी सामने में हो तो भैया, जो अपन के पहली गीत रहिस, ओला सुना दो ना हमर दर्शक संगवारी मन। तो मोर जो पहली एल्बम हमार सुरांजलि स्टूडियो में हो रहिस हे, और ओमा के मोर दो ठो गाना जिन बहुत जनता मन पसंद करे रहिस हे, काबर तैं रानी दीवाना बनाए और टूरी भजिया खवाहूँ, मीट बंगला खवाहूँ, घूमे लाबे खनसरा बाजार में। टूरी भजिया खवाहूँ, मीठा बंगला खवाहूँ, घूमे ले आबे खनसरा बाजार मा। टूरी भजिया खवाहूँ, मीठा बंगला खवाहूँ, घूमे ले आबे खनसरा बाजार मा। घूमे ले आबे खनसरा बाजार मा, घूमे ले आबे खनसरा बाजार मा, घूमे ले आबे खनसरा बाजार मा, घूमे ले आबे खनसरा बाजार मा। ए टूरी भजिया खवाहूँ, मीठा बंगला खवाहूँ, घूमे ले आबे खनसरा बाजार। ये गाना चल रहिस हे, बहुत ज़्यादा पसंद करे रहिस हे। गाना ओमा का रहिस हे, काबर तैं रानी मोला दीवाना बनाए, सैड सॉन्ग हे। काबर तैं रानी मोला दीवाना बनाए वो। मया के डोरी मा, मया के डोरी मा, मया के डोरी मा तैं मोला फंसाए वो, काबर तैं रानी मोला दीवाना बनाए वो। ऐसे। तो भैया, जे ये गीत रहिस हे, एकर रचना आप मन खुद करे हो? मैं अभी तक तो मैं दूसरा के रचना गाएच नहीं हूँ, सबसे पहली बात। बल्कि मैं बहुत कलाकार ला रचना भी देता हूँ और अभी तक ये रिकॉर्ड ही किया जाए, मैं आज तक किसी दूसर के रचना नहीं गाया हूँ। तो ये जेन गीत रहिस हवय, अभी आप मन सुनाए हमर दर्शक संगवारी मन, एकर रचना आप मन कैसे टाइप के करे हो? एकर रचना ऐसे होथे कि मतलब जैसे अब काबर तैं रानी दीवाना बनाए, ये दिल की बात होथे, जहाँ कोनो ला एक कोई लड़की से मया होथे और मया के अंदर में मिले के तड़फ होथे, तो येला जो है हमन एक राइटर हन, तो अपन दिमाग के अंदर कल्पना करथन कि आज के दुनिया में होवत का है। तो बस वोला एक आधार लेके जो है ना गाना के मतलब रचना ला करथन। वही प्रकार मार्केट वगैरह गेन, तो ये अपन टूरी भजिया खवाहूँ, मीट बंगला खवाहूँ, तो ये मतलब कहीं न कहीं एक नायक एक नायिका जो मतलब जो दिल के अंदर में एक राइटर के अंदर में जो होथे, वही चीज ला कल्पना करके, और आज जो कलयुग में होवत हे, वही सब चीज ला कल्पना करके गाना के राइटिंग ला करे जाथन के। तो भैया, जेन जैसे कि आप मन ला सबसे वो गीत कौन सा रहिस हे, जेन आप मन ला नाम दिस, पहचान दिस, कौन सा गीत हरे? मोर वैसे दो तीन ठन गाना है। तोर मया के चर्चा रे निशा होगे गाँव बस्ती में, ये गाना हिट होइस। एक बसंती रानी वो तोर टांगा म मोला चढ़ा ले, तोर लहंगा उठा दे रिमोट में, और मजा आवत है, मजा आही तोला रानी वो। ऐसा मतलब बहुत सारा गाना रहिस हे, जेन जनता वो समय मतलब पब्लिक मन बहुत ज़्यादा पसंद कर रहिस कहे जाए। तो अभी बात करें भैया, आप मन तोर मया के चर्चा, ये गीत ला अभी तो बहुत पहले भैया एक और गाना रहिस हे मोर, वो संगी सावन के महीना में, मैं अपन गाँव के बारे में लिखे रहे हूँ गाना ला, जेन ला भी बहुत ज़्यादा मतलब मया दुलार मिलिस। ओकर बाद जेन है मतलब ये तोर मया के चर्चा आइस, तो संगी सावन के महीना ला भी मतलब बहुत ज़्यादा मतलब जनता मन के मतलब आशीर्वाद मिलिस मोला। ये जेन मिलियन क्रॉस करे अभी तोर मया के चर्चा, हाँ। एकर रचना आप मन कैसे करे, जो तोर मया के चर्चा वो निशा होगे गाँव बस्ती में? हाँ, मन निशा के साथ जब मैं जुड़े हूँ, निशा ला बोले हूँ कि निशा अपन खुद के टीम स्टैंड करथन और कहीं न कहीं वो काबिलियत रहिस निशा चौबे के पास में। पहले तो डांस करत रहिस वो, और वो मोर से जब मुलाकात होइस तो मैं ओला बोले हूँ कि ते गाना गा सकथस अच्छा से, मैं तोला सिखाऊँ करके। फिर कहीं न कहीं हमार मन के आपस में मुलाकात होइस, फिर मैं ओला सिखात गया। तो कहीं न कहीं निशा दानी, निशा दानी ये जो नाम जो है ना, मतलब एकदम चर्चा में आ गिस कहे जाए। तो अक्सर मतलब वो ओखर नाम और मोर नाम के माध्यम से हमन अक्सर गाना बनात रहे मैं। तो वही नाम ला लेके फिर मैं बोला चलो एक ठन ये गाना भी, लेकिन पब्लिक ला बहुत ज़्यादा पसंद आ गिस गाना। अभी आप सामने में तो गीत के दो लाइन सुना दो। तोरे मया के चर्चा वो निशा होगे गाँव बस्ती मा, तोरे मया के चर्चा वो निशा होगे गाँव बस्ती मा। पारा मोहल्ला होगे हे हल्ला, पारा मोहल्ला होगे हे हल्ला। चल बिहाव करा ली वो अकती मा, अकती मा, अकती मा। तोरे मया के चर्चा वो निशा होगे गाँव बस्ती मा। बहुत सुंदर आवाज़ भैया, अउ जेन हमर गीत संगीत के बारे में छत्तीसगढ़ी बोली भाखा लेके चलत हव भैया, जेन आप मन के सबसे पहली प्रोग्राम आप मन कहाँ दे हव? मोर पहली प्रोग्राम होइस हे जब हमन टीम के शुरुआत करेन। वैसे तो मैं प्रोग्राम बहुत दिन से जात रहे हूँ, पर दूसर दूसर के मैं जात रहे हूँ। खुद के टीम की स्टार्ट अगर कहा जाए तो हमारी ये भैया दयाल दास जेन विधायक रहिस ओकर गाँव में, पूरा गाँव में, वो हमार पहली प्रोग्राम की शुरुआत होइस वहाँ से, अपन खुद के टीम के। ये पहली जो प्रोग्राम होइस हे, आप मन ला कैसे फील होवत रहिस, कैसे लगत रहिस जब आप मन के पहली? नहीं, हमार जब पहले प्रोग्राम रहिस ना, तो वो एक बहुत बड़ी जिम्मेदारी रहिस हे कि ये प्रोग्राम ला हम अपन ला सक्सेस कैसे करना है करके। लेकिन कहीं न कहीं पहली जब प्रोग्राम होथे तो कुछ न कुछ त्रुटि तो जरूर होथे, और त्रुटि होथे तो हम कहाँ पे गलती करेन, वोला हमला परफेक्ट जो है ना सोच के और वोला सुधार करना पड़थे। कौन से कलाकार हमार लायक है, कौन से कलाकार नहीं है, कौन से कलाकार में का कमी है, ये सब ला शुरुआती प्रोग्राम में जो है मतलब वो सब चीज़ ला हमला सोच के और वोला जो है मतलब अच्छा मेहनत करवा के फिर वोला प्रैक्टिस करवा के फिर आगे के श्रेणी में अपन बढ़थन। तो जहाँ भी ओकर बाद जो सेकंड प्रोग्राम होथे, वो कभी फेल नहीं खा सके, अगर जिम्मेदारी के साथ प्रोग्राम ला निभावे तो। ओकर तो बाद। ये ह कब के बात रहिसे जब आप अपन पहली प्रोग्राम दे? ये आज से मतलब ना 6 साल पहले के बात है। 6 साल पहले हमन ये प्रोग्राम शुरू करे, आज सातवाँ साल है कहा जाए, लगातार हमारा प्रोग्राम चलत है और देत भी ना। हम तो ऐसे ऐसे पर्व आए हैं, ऐसे ऐसे समय भी आए हैं कि हमन लगातार 28 दिन, 30 दिन तक के लगातार हमन प्रोग्राम दे दे हन। तो कहे जाए प्रोग्राम अभी कौन सा नाम से चलाते भैया अपन के संस्था? अभी हमार लोकराग एक हमार संस्था है, लेकिन ओला हमन निशा स्टार नाइट के नाम से चलाथन। गायक दानीराम साहू, गायिका निशा चौबे, ये और कार्यक्रम के हमारे जो पंजीयन क्रमांक है, वो लोकराग से होए है। तो पब्लिक मन के रिस्पॉन्स कैसे रही जब फर्स्ट टाइम आप मन के गीत वायरल होइसे, तो गांव में सपोर्टिंग कैसे रहिसे? मतलब बहुत ज़्यादा रहिसे, मतलब ना जहाँ भी जावन तो पब्लिक कहे जाए, मतलब बहुत पब्लिक रहा है। देखे बर ऐसे लगे कि मतलब वाकई में ये जनता जनार्दन मन के जो प्यार रहा है, हमन ला मिला है। और जतके पब्लिक रहिथे, वो कलाकार के लिए ओतकी भगवान स्वरूप होथे, ओकर आशीर्वाद मिलथे हमन ला कहे जाए। और हर एक कलाकार मन ला सिर्फ और सिर्फ जनता जनार्दन के आशीर्वाद, ओकर प्यार चाहिए। ओकर आशीर्वाद मिलथे तो कलाकार मन ला बहुत खुशी होथे। हमन ला पैसा अपन जगह में रथे, हाँ। लेकिन कलाकार के आशीर्वाद प्रदान में कहा जाए, एक ताली वो हमारे जनता जनार्दन के लिए बहुत काफ़ी होथे। तो हम जहाँ भी जात रहेन, बहुत अच्छा मतलब पब्लिक मन के मान सम्मान मिलत रहिस हमन ला। तो भैया, हम बात करन अब आप मन के जैसे कि क्वालिफिकेशन थे, आप मन के पढ़ाई कहाँ तक हुई? मोर पढ़ाई तो ज़्यादा नहीं कर पाए, घर में काबर काम करने वाला, जिम्मेदारी देखने वाला कोनो नहीं रहिस, ओकर वजह से मैं तो 9वीं बस पढ़े हूँ, 9वीं पढ़े के बाद में छोड़ दे हूँ। तो फैमिली सपोर्ट कैसे रही जब आप मन फर्स्ट टाइम आए संगीत लाइन में तो? मोला कलाकारी के नाम से जब मैं शुरुआती दौर में सीखे हूँ तो मोर यहाँ पापा मोर बोले गुरु जी भी बुला रहिसे हारमोनियम सीखे बर, और मैं बजाए ला तो सीख गए हूँ, बट गाए ला नहीं जानत रहे हूँ। तो गाए के लिए बड़ संघर्ष करना पड़िस मोला। जो छैला नाच होथे ना, जोक्कड़ परी वाला, ओमा भी मैं हारमोनियम बजाए लगे हूँ और वहाँ भी गाना गात रहे मैं। फिर नवधा रामायण में जब पब्लिक नहीं रहा तब मैं गाना गात रहे हूँ। तो कहीं न कहीं धीरे धीरे करके मोर डर छूटत गिस और अभ्यास जारी रहिसे लगातार, फिर धीरे धीरे आ गए सामने। तो अब आप मन के जो निशा चौबे, इकर मन से मिलाव के कैसे टाइप के हे? इकर मन के मुलाकात ऐसे होइस, एक बार जब प्रेमानंद के गाना चलिस, वो का बोलते हैं, अचानकपुर, तो प्रेमानंद कोई बोले नंबर दिस मोर, प्रेमानंद बोलथे कि भाई एक लड़की लेके आतेस यार मोर प्रोग्राम में, मोर गाना एक वायरल हो गए करके। मैं बोले, चल ठीक है, उस समय मैं उतना नहीं जानत रहे मैं। फिर वहाँ हमारा उनके फर्स्ट टाइम मुलाकात हुई और मुलाकात होए के बाद में फिर मैं साल डेढ़ साल ले, मतलब 2 साल तक प्रेमानंद के साथ में जात रहे मैं। तो मोला पकड़ लिस कि भैया वो मोला प्रोग्राम चलाना है, आप मन के मया दुलार चाहिए, मोला उतना नॉलेज नहीं बोलिस। मैं बोला, चल ठीक है भाई, ऐसे करके फिर एक साथ चलते चलत फिर जानथस ना, कहीं ना कहीं कुछ ना कुछ बात आ ही जाथे। हाँ। फिर वो सब चीज ला अपन के भैया मया दुलार बने रहा है, ओकर ले अपन खुद के टीम चालू कर लो। तो अपन खुद के टीम चालू करेन, फिर वो वहीं से हमारे मन की मुलाकात हुई से। तो बात करन भैया, आप मन की जैसे संगीत के सफर तो चलते छे, एकर बाद अउ का कर सकन पार्ट टाइम जैसे कुछ बोलथे कि कलाकार मन के? नहीं, नहीं, मैं तो भैया देख, आज भी जो भी मैं गाना गाए हूँ, कहीं न कहीं मोर सांस ओमा फूले फूले दिखत है। जनता जनार्दन ला बताना चाहूँ एकर सेती कि अभी लगातार मोर काम चलत है, गन्ना लगई चलत है। रोज सुबह से लेकर शाम तक, मतलब ना, बड़ मुश्किल से मैं आपके इंतजार के लिए मैं बैठे रहूँ, आप फोन करे तो। बाकी लेबर मन जो काम करथे, आज गन्ना लगई में सुबह 6 बजे जाथे, शाम को 6 बजे आथे, तो लगातार वहाँ ड्यूटी देना पड़थे। और कला के लिए का रथे, थोड़ा सा अभ्यास और थोड़ा सा मतलब समय निकालना पड़थे कि सांस के लिए, गला के लिए। तो कहीं ना कहीं जाके मतलब अभी ये लगातार काम चलत है, 15 दिन हो गए हैं। तो मोर खेती किसानी भी है और खेती किसानी के काम करता हूँ, बाकी पार्ट टाइम में कलाकारी करते रहता हूँ मैं। तो भैया, जैसे कि आप मन खुद लेखक हरव, तो कतेक टाइप के गीत लिखथव, कैसे टाइप के संघर्ष करे पड़थे गीत लिखे बर, शब्द बर? गीत लिखे बर तो बहुत संघर्ष करना पड़थे, काबर का तो माइंड के अंदर में ना एक नहीं 1000 वर्ड आथे और वहाँ हमला कलेक्शन करना पड़थे कि कौन से वर्ड ला कहाँ पे लिखी ना, कहाँ पे कैसे डालना है। तो जैसे एक मुखड़ा लिखथन, मुखड़ा लिखे के बाद में मुखड़ा का बोलत हे, तो ओखर जवाब के लिए हमन जो अंतरा ला जो कलेक्शन करथन, तो एक नहीं 1000 प्रकार के माइंड के अंदर में शब्द आथे। तो वो शब्द में वो वहाँ चुन के और फिर सुर के साथ फिर बैठारना, मतलब बहुत मुश्किल के काम होथे एक कलाकार के लिए, मतलब शब्द ला चुनना बहुत मुश्किल के काम होथे। और ओला कहीं ना कहीं सब कलेक्शन करथन, बैठथन, तो ये सब चीज़ होथे। तो अभी आप मन के अउ कोई गीत नवा अवइया हे भैया जी? हाँ, अभी मोर चार-पाँच ठो गाना मतलब रिकॉर्ड हो चुके, आठ ठो गाना के रिकॉर्ड हो चुके हे मोर। और ये सब गाना अभी समय समय में लॉन्च होना है। अभी तो दो-तीन गाना के वीडियो भी बन गइस हवय। एक गाना मोर बहुत जल्दी भी आने वाला है और तीन-चार ठो गाना है इसे, मतलब अच्छा अच्छा गाना है अभी, जोन अभी निकलना बाकी है, अभी आने वाला है। अउ हमर दर्शक संगवारी मन ला का बोलना चाहत हो, जेन ह कलाकारी के क्षेत्र म आना चाहत हो, ओकर लिए आप का संदेश देना? कलाकारी में आना तो जरूर चाहथे लोगन। आज कलाकारी ऐसे है कि मतलब घर घर कलाकारी हो चुके है। हम तो एक ठन किथन, जेकर किस्मत रथे, वही ला साथ देथे। काबर का तो हर कोई कलाकार बोलथे कि मैं भी स्टार बनूँ, मैं भी स्टार बनूँ। तो ये जहाँ जेकर किस्मत रथे, तो वही स्टार बनथे। हम तो ये चाहथन कि कलाकारी में जबरदस्ती के में पैसा कौड़ी लगा के बर्बाद होना नहीं है। सिर्फ अपन मेहनत करत रहो, सिर्फ मेहनत करत रहो। और एक न एक दिन अगर ऊपर वाले की कृपा होही तो सबके किस्मत में लहराही और सब स्टार बनही। तो भैया, अब हमर दर्शक संगवारी मन ला का बोलना चाहत हो? जाए के बेरा होवत हे तो। जाए के बेरा मैं एक ही ठन चीज़ बोलना चाहत हूँ, दर्शक संगवारी मन ला एक ही बात बोलना चाहत हूँ कि ये हमार मिलऊ जायसवाल के चैनल है, वो चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो और कमेंट करो और जतका हो सके अपन तरफ ले भैया ला सपोर्ट करो। काबर का तो आप मन के छोटे से छोटे कलाकार, बड़े से बड़े कलाकार के पास में जाथे, अपन खर्चा करके जाथे और जाके मतलब हर कलाकार ला, छत्तीसगढ़ के जगह, मतलब छत्तीसगढ़ के अलावा सबो जगह म मतलब जेन यूट्यूब के माध्यम से आप ला जानकारी देथे कि यहाँ यहाँ कलाकार, ऐसे ऐसे कलाकार है, तो ऐसे भाई ला बिल्कुल सपोर्ट करना है और सपोर्ट करके एकर चैनल ला जरूर सब्सक्राइब करो और एक लाइक करना है, कमेंट करना है। जो भी आप कमेंट बॉक्स में अब जाओ, जो भी आप ला संदेश देना है, भाई के चैनल ला सब्सक्राइब करके हम कमेंट बॉक्स में जरूर लिखो। तो धन्यवाद भैया, जेन अपन अमूल्य समय हमर बर निकाले एकर बर। तो संगवारी हो, ये रहिस हे हमर ज्ञानी राम साहू जी, जेकर जर्नी के बारे में जानेन कि भैया कैसे गीत संगीत के सफर चालू होइस और कैसे गीत संगीत से जुड़ाव होइस। तो संगवारी हो, हमर वीडियो में इसने बने रहो, हम आप मन ला छोटे से छोटे और बड़े से बड़े कलाकार मन ला मिलवात रहिबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।